चाचा भतीजी के प्यार में देखिए केते पिटाइल बड़ा ने आवा जोरा में आवा उठाओ गंजी उठाओ गंजी उठाइबू कितना पिटवा देले बड़ू अपना चाचा के हैं कौन रिश्ता बताई चाचा भतीजी हेलो तो चाचा भतीजा वो कन के आनर बोलबे स तो ना समझिए सन कि गु खइए सन कि का खइए सन कि के न रहिए सन वो हम ना बता सकत भतीजी न लगी लगी हां लड़की भतीजी लगी तू ना बचावे गऊ हमरो के मार दे मोरो तोरो के मार देवे लो हां ये लइके न होन देखी इतना कुली कइला काम नहीं नहीं लड़का बाप रे भगवान जनम में नंद ओकर मातारी जब बोलबे रात कान फोन करत रहलिया जब हमर पतो उठैसन हम उठाएम फोन काट दी अब भूखे पेट रहबा लोगिन ये प्यार कइले बड़ा लोगिन हां भूखे पेट रहबा लोगिन साथ ही रहबा लो हां का लागेला नी का लागेला नी चाचा तार पति हां चाचा लागेलन हां पति लगे और बेटा तो मान ले कि बिना लगन के सहनाई बजवा देले बजौला बारे हैं हां खुद रहे के ठीक नहीं के एगो मेहरारू लिया देले लिया देले आ ना हमरा रहे के ठीक बा ना हमके खाए के ठीक बा आ ई कम खाली जुआ के दारू के नशा करेले कहां सुत तर लोगिन छत पर दिन भर एजा घर में रहने खड़े खड़ी कट जाता रात के हम्म खाली छत पर सूते के मिलता हाँ गई रहुआ तू अपना बुआ की यहाँ तो कैसे का हुए कि इनकरा के बियाह क के लेके पड़ गए वो गई रही हो जब पकड़ ले गेलो ओकरा बाद कहता लो कि अपना मम्मी पापा के बुलावो तो मम्मी पापा के बोलमी ओकरा बाद कहता लो ना शादी क के लेके जाए के पड़ी तो गई रहुआ बुआ की यहाँ इनका से भेंट करे ना वो बुआ के यहाँ सामान लेके गई रही सामान लेके तो फिर हाँ। इनका से काहे भेंट करे गई रहुआ तू अपन घर के स्थिति ना देखुआ है कहाँ रह तनी कहाँ माई बाप रही कहाँ तू रहब आ तू पता चलता तू जुआड़ी नशेड़ी बड़ कहाँ रखबई महिला के हैं ई चीज ना सोचुआ कि बियाह करे के तेजी बतारा का हो को दिन से जानत लू इनका के चौथा महीने में से चौथा महीना से हां तो अभी कितना दिन भइल जान लें के 1 महीना कहाँ संपर्क भइल शादी में शादी में हां शादी में ई कहीं गई रहले हां वजह शादी पर रहल हैं वजह शादी पर रहल हां शादी में तालू के भेंट हुए हां तो फिर बोलिले रहू इनका के ना ना बोलिले रहू ना केतिया भेंट हो गए केतिया भेंट हो गए तब अब बतावा है घरे आइल बड़ू तो केतिया रहबू ए जगह लोग रखत तरह के ए जगह लोग रखत तरह के ना तो केतिया का भौवे कि पकड़ुआ लोगी केतिया का भौवे हो तू ही बतावा वो एक जना वही जगह मेहरारू रही हां उहे का कोई बोलवी या दोनों बोल से केवाड़ी बंद कर देवे लो हां करू और ओकरा बाद आके हमरा के लगवे लो मारे हां और ओकरा मार उड़ के फेन बुआ लेके गई अपना छत पर फेन जाके छत पर मारे लगवे लो हां करू और ओकरा बाद बुआ उतर रही नीचे कहते चल घर में नीचे रही घर में रही फेन बुआ कहते रही कि जेबे घर होते सुबह जाते रही तो कहता लो ना जेब अपना मम्मी पापा के बोलावो तब जेब घर हां चारू बगल से घेर गेलो ओकरा बाद मम्मी पापा के फोन करी तो मम्मी पापा गए लो तो कहता लो जब तक शादी ना हुई तब तक ना जाई तले पुलिस थाना बुला देवे लो माने मार पीट के पकड़ के बियाह करा देवे लो हाँ हैं हाँ तो बियाह करे के तैयार रहू तू ना हैं ना तू हो बियाह करे के तैयार रहू हां हैं कहां सुत तर लोगिन छत पर दिन भर एजा घर में रहने खड़े खड़ी कट जाता हम्म रात के खाली छत पर सूते के मिलता हाँ राउरे बेटा हुन हाँ हमरे बेटा कैसे का भइल कि कुली जन बा बिना लगन के सहनाई बाज गइल इनका लोग के कोनो पे लेथी ना रहे हां हमरा जानकारियो ना रहे हां खबर दे हुए लो हमने के गाँव सन हां एकर मामा रहो ना सहित मौसा रहो हां पहले सब कुछ का देवी ठीके रहे हाँ, ये घरे आवत रहे हां जब घरे आवत रहे तो ओकर बाद का जाने केंगा फिर उ दुनु जना हो गेलो तो कौन प्लान बनवे लो तो कहते रहो ना बियाह क के लीजिए हां तो पहलका नंबर हम उनका से ये बतिए पूछे के रही जैसे हमने के चौपी सन तो मैंने पूछे के तो लहू कहता रखा कि तारा कोर्ट में ले चले बबे कौन भाई कौन काम कर ले गलती कौन कर तुम कोर्ट में ले जीबो का कर ले कोर्ट में ले जीबो तही से बात बा ओकर बात बा तो ओकर हॉल बा नु ओकर हॉल करबा तबे न होई तो कहता रहे हॉल कौन बा बियाह करो कौन जबरदस्ती बियाह होला आ रास्ता पे चलते बियाह हो जाई जब लड़का के देखी तो पूरा पीठ उठ सब करिया
वो जी के लोग माने अपन हित रहे तो दवाई लिया कर चले लेके शक्ति ना रहे हम यहाँ ले कहें कि हमरा के 2 दिन का टाइम दो लो ओकरा बारे में कुछ निमन से व्यवस्था बियाह कर दे तो ओकरा बाद निमन से होई तोरो के लोग जानी हमरो के लोग जानी लेकिन उनका कोई से मतलब ना रहे बियाह करे के बाद करे के बा हम तो बियाह करबलो तो ओकरा बारे में हम नहीं जानो तू जानो कराओ तो तू जानी लड़का ले जाई तो जानी ना हमरा घर द्वार बा ना हम अपने घर में रहे खुद रहे का नहीं खे हमरा खुद रह करेंगे तो हम कहाँ रखें भाई ओकरा बाद साफ तो जबरदस्ती करबे लोग ओकरा बाद हमने कुछ हटिए गई सन दुनु बेकत हम जाल जबरदस्ती ढकेल के ले जाके मंदिर में बियाह करबे लो अब भूखे पेट रहबा लोगिन ये प्यार कइले बड़ा लोगिन हाँ भूखे पेट रहबा लोगिन साथ ही रहबा लो हाँ का लागेला नी का लागेला नी चाचा तार पति हाँ चाचा लागेलन हाँ पति लगे पहले चाचा लागत लहन हाँ पहले चाचा लागत लहन हाँ अब पति हो गइले हाँ चाचा भतीजी के प्यार में देखिए केते पिटाइल बड़ा ने आवा अजोरा में आवा उठाओ गंजी उठाओ गंजी उठाइबू कितना पिटवा देले बड़ू अपना चाचा के तू ना बचावे गऊ हमरो के मार दे मोर गोली तोरो के मार देवे लो हाँ तारा तो मान ला समझदारी रहे नु हैं चाचा से जन बा दिल लगा ले तारू आ चाचा के खूब थुरवा दे तारू और बेटा तो मान ले कि बिना लगन के सहनाई बजवा दे बजौला बारे हैं हाँ खुद रहे के ठीक नहीं नहीं के के। एगो मेहरारू लिया देले लिया देले आ ना हमरा रहे के ठीक बा ना हमके खाए के ठीक बा आ ई कम खाली जुआ के दारू के नशा करेले कौन रिश्ता बताई चाचा भतीजी हेलो तो चाचा भतीजा वो कन के आनर बोलबे तो उहे ना समझिए सन कि गु खइए सन कि का खइए सन कि केंगा रहिए सन वो हम ना बता सकत भतीजी नु लगी लगी हाँ लड़की की भतीजी लगी देखने के हमारे लड़का 3 गो सेहान हो गए सन तो 2 गो के बिया के पार लगनी यही घरवा में इज्जत से कि हम आई हमार बेटा हमार इज्जत रख दिले सन ए बड़ा छोट बेटा इज्जत ना रखलस उ ना रखलस तो कौना चीज के बेटा आ कौना चीज के ऊपर तो ये लइके नु होन देखी इतना कुली कइला काम नहीं के लड़का बाप रे भगवान जनम में नंदे ओकर मातारी जब बोला रात कान फोन करत रहलिया जब हमार पतो उठाए सन हम उठाए फोन काट दी